स्निग्धा कुञ्चितनीलकेशिविदलत् बिम्बोष्ठिचन्द्रानने खेलत्खञ्जनगञ्जनाक्षिरुचिमन् नासाग्रमुक्ताफले पेनश्रोणितनूदरिस्तनतटे वृत्तच्छटात्यद्भुते श्रीराधे भुजवल्लिचारुवलये स्वं रूपमाविष्कुरु। लज्जान्तः पटमारचय्य रचित स्माय प्रसूनाञ्जलौ राधांगे नवरंगधाम्नि ललित प्रस्तावने यौवने श्रोणी हेमवरासने स्मरन् नृपे नाध्यासिते मोहनम् लीला पाङ्गविचित्रताण्डवकला पाण्डित्यमुन्मीलति सालावन्य चमत्कृतिर्नववयो रूपं च तन्मोहनम् तत्तत्केलिकलाविलासलहरी चातुर्यमाश्चर्यभूः नो किंचित् कृतमेव यत्र ननुतिर्नागो न वा संभ्रमो राधा माधवयोः सकोऽपि सहजः प्रेमोत्सवः पातु वः। येषां प्रेक्षां वितरति नवो दारगाढानुरागान् मेघश्यामो मधुरमधुरा नन्दमूर्तिर्मुकुन्दः वृन्दाटव्यां सुमहिमचमत्कारकारिण्यहो किं तानि प्रेक्षेद्भुतरसनिधा नानि राधापदानि बलान्नीत्वा तल्पे किमपि परिरभ्याधरसुधां निपीय प्रोल्लिख्य प्रखरनखरेण स्तनभरम् ततो निविन्यस्ते रसिकमणिना त्वत्करधृते कदा कुञ्जच्छिद्रे भवतु मम राधेऽनुनयनम् करन्ते पत्रालिं किमपि कुचयो कर्तुमुचितं पदन्ते कुञ्जेषु प्रियमभिसरन्त्या अभिसृतौ दृशौ कुञ्जच्छिद्रैस्तव निभृतकेलिं कलयितुं यदा वीक्षे राधे तदपि भविता किं शुभदिनम् रहो गोष्ठीं श्रोतुं रहो गोष्ठीं श्रोतुं तव निजविटेन्द्रेण ललितां करे धृत्वा त्वां वा नवरमणतल्पे घटयितुं रतामर्दस्रस्तं कचभरमथो संयमयितुं विदग्ध्याः श्रीराधे मम किमधिकारोत्सवरसम् वृन्दाटव्यां नवनवरसा नन्दपुञ्जे निकुञ्जे
गुञ्जद्भृङ्गी कुलमुखरिते मञ्जुमञ्जुप्रहासैः अन्योन्यक्षेपणनिचयन् प्राप्तसङ्गोपनाद्यैः क्रीडज्जेयाद्रसिकमिथुनं क्लप्तकेलीकदम्बम् रूपं शारदचन्द्रकोटिवदने धम्मिल्लमल्लिस्रजा मामोदैर्विकलीकृतालिपटले राधे कदा तेऽद्भुतम् ग्रैवेयोज्ज्वलकम्बुकण्ठि मृदुदोर्वल्ली चलत्कङ्कणे वीक्षे पट्टदुकूलवासिनि रणन् मञ्जीरपादाम्बुजे इतो भयमितस्त्रपा कुलमितो यशः श्रीरितो हिनस्त्यखिलशृङ्खला मपि सखी निवासस्त्वया सगद्गदमुदीरितं सुबहुमोहनाकाङ्क्षया कथं कथमईश्वरे प्रहसितै कदा मृड्यसे श्यामे चाटुरुतानि कुर्वति सः लापान् प्रणेत्री मया गृह्णाने च दुकूलपल्लवमहो हुङ्कृत्य मां द्रक्ष्यसि बिभ्राणे भुजवल्लिमुल्लसितया रोमास्रजालङ्कृताम् दृष्ट्वा त्वां रसलेन मूर्तिमथ किं पश्यामि हास्यन्ततः अहो रसिकशेखरः स्फुरति कोऽपि वृन्दाटवी निकुञ्जनवनागरी कुचकिशोरकेलिप्रियः करोतु सकृपां सखी प्रकटपूर्णनत्युत्सवो निजप्रियतमापदे रसमये दधत्यः शिरः विचित्रवरभूषणोज्ज्वलदुकूलसत्कञ्चुकैः सखीभिरितभूषिता तिलकगन्धमाल्यैरपि स्वयं च सकला कलासु कुशलीकृता नः कदा सुरासमधुरोत्सवे किमपि वेशयेत् स्वामिनी कदा सुमणिकिङ्किणी वलयन्नूपुरप्रोल्लसन् महामधुर मण्डलाद्भुतविलासरासोत्सवे अपि प्रणयिनो बृहद्भुजगृहीतकण्ठ्यो वयं परं निजरसेश्वरी चरणलक्ष्मवीक्षामहि यद्गोविन्द कथासुधा रसहृदे चेतो मया जृम्भितं यद्वा तद्गुणकीर्तनार्चन विभू साद्यैर्दिनं प्रापितं यद्यत्प्रीतिरकारि तत्प्रियजनेष्वात्यन्तिकी तेन मे गोपेन्द्रात्मज जीवन प्रणयिनी श्रीराधिका तुष्यतु रहो दास्यन्तस्याः किमपि वृषभानोर्व्रजवरी यशः पुत्र्याः पूर्ण प्रणयरसमूर्तेर्यदि लभे तदा नः
किं धर्मैः किमुसुरगणैः किञ्च विधिना किमीशेन श्याम प्रियमिलनयत्नैरपि च किम् चन्द्रास्ये हरिणाक्षि देवि सुनसे शोणाधरे सुस्मिते चिल्लक्ष्मी भुजवल्लिकम्बुरुचिर ग्रीवे गिरीन्द्रस्तनी भज्यन्मध्यबृहन्नितम्बकदली खण्डोरुपादाम्बुज प्रोन्मीलन्नखचन्द्रमण्डलिकदा राधे मया राध्यसे राधा पादसरोज भक्तिमचला मुद्वीच्य निष्कैतवां प्रीतः स्वं भजतोऽपि निर्भरमः प्रेम्णाधिकं सर्वशः आलिङ्गत्यथ चुम्बति स्ववदनात् ताम्बूलमास्येऽर्पयेत् कण्ठे स्वां वनमालिकामपि मम न्यस्येत्कदा मोहनः लावण्यं परमाद्भुतं रतिकला चातुर्यमत्यद्भुतं कान्तिः कापि महाद्भुता वरतनो लीलागतिश्चाद्भुता दृग्भङ्गी पुनरद्भुताद्भुततमा यस्यास्मितं चाद्भुतं साराधाद्भुतमूर्तिरद्भुतरसं दास्यं कदा दास्यति भ्रमद्भ्रुकुटिसुन्दरं स्फुरितचारुबिम्बाधरं ग्रहे मधुरहुङ्कृतं प्रणयकेलिकोपाकुलं महारसिकमौलिना सभयकौतुकं वीक्षितं स्मरामि तव राधिके रतिकलासुखं श्रीमुखम् उन्मीलन्मुकुटच्छटा परिलसत् दिक्चक्रवालं स्फुरत् केयूराङ्गदहारकङ्कणघटा निर्धूतरत्नच्छविः श्रोणीमण्डलकिङ्किणीकलरवं मञ्जीरमञ्जुध्वनि श्रीमत्पादसरोरुहं भज मनो राधाभिधानं महः श्यामा मण्डलमौलिमण्डनमणिः श्यामानुरागस्फुरत् रोमोद्भेदविभाविताकृतिरहो काश्मीरगौरच्छविः सातीवोन्मदकामकेलितरला मां पातु मन्दस्मिता मन्दारद्रुमकुञ्जमन्दिरगता गोविन्दपट्टेश्वरी उपास्य चरणाम्बुजे व्रजभृतां किशोरीगणैर्महद्भिरपि पुरुषैरपरिभाव्य भावोत्सवे अगाधरसधामनि स्वपदपद्मसेवा विधौ विधेहि मधुरोज्ज्वला मिव कृतिं ममाधीश्वरी आनम्राननचन्द्रमीरितदृगा पाङ्गच्छटामन्तरं किञ्चिद्दर्शि शिरोवगुण्ठनपटं लीलाविलासावधिं
उन्नीयालकमञ्जरी कररुहैरालक्ष्य सन्नागर स्यांगेङ्गं तव राधिके सचकिता लोकं कदा लोकये राकाचन्द्रो वराको यदनुपमरसा नन्दकन्दाननेन्दो स्तत्तादृक्चन्द्रिकाया अपि किमपि कणा मात्रकस्यानुतोऽपि यस्याः शोणाधरश्री विधृतनवसुधा माधुरी सारसिन्धुः सा राधा कामबाधा विधुरमधुपते प्राणदा प्रीयतां नः राकानेकविचित्रचन्द्र उदितः प्रेमामृतज्योतिषाम् वीचिभिः परिपूरयेदगणित ब्रह्माण्डकोटिं यदि बृन्दारण्यनिकुञ्जसीमनि तदा भासः परं लक्ष्यसे भावेनैव यदा तदैव तुलये राधे तव श्रीमुखम् कालिन्दे कूलकल्प द्रुमतलनिलय प्रोल्लसत्केलिकन्दा वृन्दाटव्यां सदैव प्रकटतररहो वल्लवी भावभव्या भक्तानां हृत्सरोजे मधुररससुधास्यन्दिपादारविन्दा सान्द्रानन्दाकृतिर्नः स्फुरतु नवनव प्रेमलक्ष्मीरमन्दा सान्द्रानन्दाकृतिर्नः स्फुरतु नवनव प्रेमलक्ष्मीरमन्दा शुद्धप्रेमैकलीला निधिरहः महातङ्कमङ्कस्थिते च प्रेष्ठे बिभ्रत्यदभ्र स्फुरदतुलकृपा स्नेहमाधुर्यमूर्तिः प्राणालीकोटिनीराजितपदसुषमा माधुरी माधवेन श्रीराधा माम गाधा मृतरसभरिते कर्हि दास्येऽभिषिञ्चेत् वृन्दारण्य निकुञ्जसेमसु सदा स्वानङ्गरङ्गोत्सवैर्माद्यन्त्यद्भुतमाधवाधरसुधा माध्वीकसंस्वादनैः गोविन्दप्रियवर्गदुर्गमसखी वृन्दैरनालक्षिता दास्यं दास्यति मे कदानुकृपया वृन्दावनाधीश्वरी मल्लिदामनिबद्धचारुकबरं सिन्दूररेखोल्लसत् सीमन्तं नवरत्नचित्रतिलकं गण्डोल्लसत्कुण्डलम् निष्कग्रीवमुदारहारमरुणं बिभ्रद्दुकूलं नवं विद्युत्कोटिनिभं स्मरोत्सवमयं राधाख्यमीक्षेमः प्रेमोल्लासैकसीमा परमरसचमत्कारवैचित्र्यसीमा
सौन्दर्यस्यैकसीमा किमपि नववयोरूपलावण्यसीमा लीलामाधुर्यसीमा निजजन परमौदारवात्सल्यसीमा सा राधा सौख्यसीमा जयति रतिकला केलिमाधुर्यसीमा यस्यास्तत्सुकुमारसुन्दरपदोन्मीलन्नखेन्दुच्छटा लावण्यैकलवोपजीवि सकल श्यामामणिमण्डलम् शुद्ध प्रेम विलासमूर्तिरधिकोन्मीलन् महामाधुरी धारासारधुरीण केलिविभवा साराधिका मे गतिः कलिन्दगिरिनन्दिनी सलिलबिन्दुसन्दोहभृन् मृदुद्गतिरतिश्रमं मिथुनमद्भुतक्रीडया अमन्दरसतुन्दिलं भ्रमरवृन्दवृन्दाटवी निकुञ्जवरमन्दिरे किमपि सुन्दरं नन्दति व्याकोशेन्दि वरविकसिता मन्दहेमारविन्दं श्रीमन्निस्यन्दनरतिरसान्दोलकन्दर्पकेलि वृन्दारण्ये नवरससुधा स्यन्दिपादारविन्दं ज्योतिर्द्वन्द्वं किमपि परमा नन्दकन्दं चकास्ति ताम्बूलं क्वचिदर्पयामि चरणौ संवाहयामि क्वचिन् मालाद्यैः परिमण्डये क्वचिदहो संवीजयामि क्वचित् कर्पूरादिसुवासितं क्वच पुनः सुस्वादुचाम्भोमृतं पायाम्येव गृहे कदा खलु भजे श्रीराधिका माधवौ प्रत्यङ्गोच्छल दुज्ज्वलामृतरस प्रेमैकपूर्णाम्बुधिर् लावण्यैकसुधानिधिः पुरुकृपा वात्सल्यसाराम्बुधिः तारुण्यप्रथमप्रवेशविलसन्माधुर्यसाम्राज्यभूर्गुप्तः कोऽपि महानिधिर्विजयते राधारसैकावधिः यस्याः स्फूर्जत्पदनखमणि ज्योतिरेकच्छटायाः सान्द्रप्रेमामृतरसमः सिन्धुकोटिर्विलासः सा चेद्राधा रचयति कृपादृष्टिपातं कदाचिन् मुक्तिस्तुच्छी भवति बहुशः प्राकृता प्राकृतश्रीः कदा वृन्दारण्ये मधुरमधुरानन्दरसदे प्रियेश्वर्याः केली भवननवकुञ्जानि मृगये कदा श्रीराधायाः पदकमलमाध्वीकलहरी परिवाहैश्चेतो मधुकरमधीरं मदयिता राधा केलिनिकुञ्जवीथिषु चरन् राधाभिधामुच्चरन् राधाया अनुरूपमेव परमं
धर्मं रसेनाचरन् राधायाश्चरणाम्बुजं परिचरन्नानोपचारैर्मुदा कर्हिष्यां श्रुतिशेखरो परिचरन् नाश्चर्यचर्यां चरन् यातायातशतेन संगमितयो रन्योन्यवक्त्रोल्लस चन्द्रालोकन संप्रभूत बहुला नंगाम्बुधिक्षोभयोः अन्तः कुञ्जकुटीरतल्पगतयोर्दिव्याद्भुत क्रीडयोः राधा माधवयोः कदानु शृणुयाम् मञ्जीरकाञ्चिध्वनिम् अहो भुवनमोहनम् मधुरमाधवी मण्डपे मधुत्सवसमुत्सुकम् किमपि नीलपीतच्छवि विदग्धमिथुनं मिथो दृढतरानुरागोल्लसन् मदं मदयते कदा चिरतरं मदीयं मनः राधानाम सुधारसं रसयितुं जिह्वास्तु मे विह्वला पादौ तत्पदकाङ्किता सुचरतां वृन्दाटवीवीथिषु तत्कर्मैव करः करोतु हृदयं तस्या पदं ध्यायतात् तद्भावोत्सवतः परं भवतु मे तत्प्राणनाथे रतिः मन्दीकृत्य मुकुन्द सुन्दर पद द्वन्द्वारविन्दामल प्रेमानन्दममन्दमिन्दुतिलका द्युन्मादकन्दं परम् राधाकेलिकथारसाम्बुधिचलद्वीचिभिरान्दोलितं बृन्दारण्यनिकुञ्जमन्दिरवरा लिन्दे मनोनन्दतु राधानामैव कार्यं ह्यनुदिनमिलितं साधनाधीशकोटि स्त्याज्यानि राज्यराधा पदकमलसुधां सत्पुमर्थाग्रकोटिः राधा पादाब्जलीला भुवि जयति सदा मन्दमन्दारकोटिः श्रीराधा किङ्करीणां लुठति चरणयो रद्भुता सिद्धकोटिः मिथो भङ्गी कोटि प्रवहदनुरागामृतरसोत्तरङ्गद्भ्रूभङ्ग क्षुभितबहिरभ्यन्तर महो मदाघूर्णन्नेत्रं रचयति विचित्रं रतिकला विलासं तत्कुञ्जे जयति नवकैशोरमिथुनं काचिद्बृन्दावननवलता मन्दिरे नन्दसूनोर्द्रप्यद्दोस्कन्दलदृढपरि रम्भनिस्पन्दगात्री दिव्यानन्ताद्भुतरसकलाः कल्पयन्त्या विरास्ते सान्द्रानन्दामृतरसघन प्रेममूर्तिः किशोरी न जानीते लोकं न च निगमजातं कुलपरं परां वानो जानात्यहह न सताञ्चापि चरितं रसं राधायामा
भजति किल भावं व्रजमणौ रहस्ये तद्यस्य स्थितिरपि न साधारणगतिः ब्रह्मानन्दैकवादाः कतिचन भगवद्वन्दनानन्दमत्ताः केचित् गोविन्दसख्याद्यनुपम परमानन्दमन्ये स्वदन्ते श्रीराधा किङ्करीणां त्वखिलसुखचमत्कारसारैकसीमा तत्पादाम्भोजराजन्नखमणिविलसज्योतिरेकच्छटापि न देवैर्ब्रह्माद्यैर्न खलु हरिभक्तैर्न सुहृदा दिभिर्यद्वैराधा मधुपतिरहस्यं सुविदितम् तयोर्दासी भूत्वा तदुपचितकेलीरसमये दुरन्ताः प्रत्याशा हरिहरिदृशोर्गोचरयितुं त्वयि श्यामे नित्यप्रणयिनी विदग्धे रसनिधौ प्रिये भूयो भूयः सुदृढमतिरागो भवतु मे इति प्रेष्ठेनोक्ता रमण मम चित्ते तव वचो वदन्तीति स्मेरा मम मनसि राधा।